2024 में एगो सरस्वती वंदना तमाम मुल्किया श्रोता समाज के बीच में पेश कर रहा बनी। मन में आशा न पूर्ण विश्वास बा कि रउरा सबके अच्छा लगी और रउरा सब अपन दुलार प्यार आशीर्वाद दी। आ गाना सुनी कि हो माँ शारदे, हो माँ शारदे कि अपनी बीड़ा के तार से झनकार सुना दे कि हो माँ शारदे, माँ शारदे, हो माँ शारदे, हो माँ शारदे, हो माँ शारदे, कि अपनी बीड़ा के तार के झनकार सुना दे। हे माँ कि हो माँ शारदे, माँ शारदे, माँ शारदे, माँ शारदे। पढ़नी न लिखनी मैया नहीं बागे आनावा। हे माई पढ़नी न लिखनी मैया नहीं बागे आनावा। अब बुझिला मैया मैया मैया। हे माई बुझिला लड़कैया मैया कुछ के ना ज्ञानवा। अरे बुझिला लड़कैया मैया कुछ के ना ज्ञानवा। अरे पढ़नी न लिखनी मैया कुछ के ना ज्ञानवा। बानी हम अबुझ मैया कुछ के ना ज्ञानवा।